हम रहनी कहीं सखी हरान हम रहनी 17 से 22 तक परेशान हम रहनी इतना महंगाई से जीवा जरेला सखी कि मन हमार अखिलेश पे आइल साइकिल पे ओटवा दिहाए सखी कि मन हमार अखिलेश पे आइल साइकिल पे ओटवा दिहाए सखी। अखिलेश भैया जिंदाबाद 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 अखिलेश भैया जिंदाबाद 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 अखिलेश भैया जिंदाबाद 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 अखिलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। अखिलेश भैया देहले योजना एम्बुलेंस चलाई के नंबर 108 दिलौरी पैदा कराई के अखिलेश भैया देहले योजना में एम्बुलेंस चलाई के तबियत तनखो खराब भइल तो घरे बोलाई के सरसों के तेल आसमान छुअता सखी कि मन हमार अखिलेश पे आइल साइकिल पे ओटवा दिहाए सखी कि मन हमार अखिलेश पे आइल साइकिल पे ओटवा दिहाए सखी। अखिलेश भैया जिंदाबाद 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 अखिलेश भैया जिंदाबाद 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 अखिलेश भैया जिंदाबाद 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 अखिलेश भैया जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। 22 से यूपी के बदले दालू की हो घरवा से ठान के निकला होखे नाही चूकी हो ठान के निकला होखे नाही चूकी हो 22 से यूपी के बदले दालू की हो घरवा से ठान के निकला होखे नाही चूकी हो। सोनू मस्तनवा शुभम बाबू के बात मानिए सखी कि मन हमार अखिलेश पे आइल साइकिल पे ओटवा दिहाए सखी कि मन हमार अखिलेश पे आइल साइकिल पे ओटवा दिहाए सखी का कहीं सखी हरान हम रहनी 17 से 22 तक परेशान हम रहनी इतना महंगाई से जीवा जरेला सखी कि मन हमार अखिलेश पे आइल साइकिल पे ओटवा दिहाए सखी।